Fuda. Fuda. नहीं ये खुदा खुदा का तो गोट है गोट भैया खुदा बोलेगा तो दूसरा को नया नाम भी दे सकते हैं ना या तो भगवान हो गया हाँ मेरे को क्या नाम बोल सकते हैं Abdul Fuda. खुदा खुदा हिदायत खुदा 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 हिंदी में नहीं बोलता है कि खुदा कैसे है खुदा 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 बोले अल्लाह हिदायत अल्लाह खुदा बोले अल्लाह हाँ खुदा हिदायत है या अल्लाह है ना Allah वो अकेले वो लिखाएगा ऐसा खुदा आपका नाम बोला अल्लाह का है खुदा अब्दुल खुदा खुदा है अब बंदा का अलग भगवान का बंदा है ऐसा माना Ich hab's nicht gesehen. अगर खुदा बोलेगा तो पाप है गुनाहगार होगा पाप है वो Dito na ko na yaman. क्या कर रहा है बामर Ang bari ni Soan. خير على خير خير على خير गुलशन तो पाप इसमें कर्मा मेरा मिस्टर खाना बना रहे एक मिनट भी बैठने का टाइम नहीं मिला भैया वो एक मिनट भी बैठने का टाइम नहीं मैं सकता खुदा खाता क्या भैया आपको एक मिनट भी बैठने का टाइम नहीं मिला दीदी कहाँ है दीदी काम भी नहीं करते बिल्कुल Nein, nicht eine Stunde, bis ein ganzes Jahr. Ja, na, solange bis du tot bist. Oder bis alle tot sind. Bis nichts mehr existiert. Bis kein Hund existiert, keine Menschen. Ja. Bis alles fertig ist. Dann lebe ich noch. Ja, bis zum Jahr. Du wirst das so lange halten, bis zum Jahr 1 Million. Bis zum Jahr 19.000. Ja, letzte 9 Milliarden. Na, besser nur bis du kannst halt es so lange bis Billiarden Jahre, bis das Jahr Billiarden kommt. Kann ich dich, dann komm. Nein, bis das Jahr bis das Jahr unendlich kommt. Bis das Jahr zu Ende so wieder vom 1 anfängt.